जोहार, नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत आहे, अभिनंदन आहे। मोय युगेश कुमार महतो आपने मन कर स्वागत करत ही, अभिनंदन करत ही, जोहार करत ही। जैसा कि आपने मन जाना थी कि गोटा दुनिया में कोरोना वायरस का भयानक स्थिति है। गोटा दुनिया एकर से तबाह होए के लागी है। भारत भी एकर से अछूता नखे। भारत में भी 2000 से ऊपरे मरीज मन हो चुके हैं, 50 से ऊपरे आदमी मन अपन जान भी गंवा चुके हैं। यही कड़ी में प्रधानमंत्री बीच बीच में जनता कर बीच आए के संदेश देवे कर प्रयास करत है, बचाए कर इकर से लड़े कर उपाय बताते हैं। वही कड़ी में आज 3 तारीख के बिहान 9 बजे एक वीडियो संदेश जारी कर लें और गोटे भारत कर जनता मन से 9 मिनट मांग लें। और 9 मिनट का मांग लें कि इतवार कर दिन 5 अप्रैल के 9 बजे से 9:09 तक पूरा भारतवर्ष में सब अपन लाइट के बंद कर देवें, घर कर लाइट के बंद कर देवें। और जे 9 मिनट है वो 9 मिनट में घर में जे दिया है, जे मोमबत्ती है, टॉर्च है या मोबाइल कर फ्लैश लाइट है, से के जलाए के खिड़की तरे, बालकोनी में, दूरा जगन, जंगला में राखे कर बात कह रहे हैं। और पूरा देश में प्रकाशमान एकता कर संदेश देवे कर प्रयास कर रहे हैं कि कोरोना से लड़े के लिए हमरे सब भारतीय एक संगे खड़ा ही। हमरे के भी प्रधानमंत्री कर संदेश के माइन के उनकर कदम कर साथ चले कर जरूरत है। कदम ताल जब तक प्रधानमंत्री के साथ हमरे के नहीं चली, हमरे कोरोना से लड़े के नहीं पारब। ये महामारी एगो विशाल अजगर के समान है जे आदमी मन के लीले के लायक है। दवाई बीरो भी नहीं बन है, इसीलिए सतर्कता ही कर बचाव कर उपाय है। और एक संदेश दिलें कि ई जे दिया जलाए के बेरा सोशल डिस्टेंसिंग, सामाजिक दूरी बनाए के रखे कर जरूरत है और कम से कम 1 से 1.5 मीटर कर दूरी बनाए के रखे का आवश्यकता है। संगे संग जे 9 मिनट में एकांत में माँ भारती कर स्मरण करे है और माँ भारती की याद करे है और माँ भारती से ई जे कोरोना वायरस से लड़े लायक है भारत से कर लागिन शक्ति मांगे कर दरकार है। इसन प्रधानमंत्री कर संदेश है। तो हम अपने मन से गुजारिश करत ही कि आपने मन भी प्रधानमंत्री कर बात के माइन के उनकर साथ कदम से कदम मिलाए के चले कर प्रयास करे है। और इतवार कर दिन 5 तारीख के रात के 9 बजे हमरे कर उनकर बात के माइन के उनकर आह्वान के पूरा करे कर दरकार है। अपने मन स्वस्थ रहो, अपने मन खुशहाल रहो, कोरोना से लड़ो, यह हमार कामना है। यह साथे अपने मन के बहुत बहुत धन्यवाद। जोहार।